जल्दी से जल्दी इस वीडियो को लाइक कीजिए और अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो इस रेड कलर के बटन को दबा के सब्सक्राइब कीजिए और इस घंटे को बजा दीजिए। राम राम सा सब भाइयों ने, घणा ने घणा पूरा राम सवेला राम राम। आज मैं आपने एक सती सावित्री है, विणी वार्ता सुणाऊं कि एक टाइम रे युधिष्ठिर और मार्कंडे मुनि आपसी में चर्चा करता था और चर्चा करता करता युधिष्ठिर पूछियो कि हे मुनिवर, आज रा पहला कोई द्रौपदी थी बड़ी सती वी खरी? तब मार्कंड मुनि कियो कि युधिष्ठिर, एक सती सावित्री वी थी, आज मैं थाने वणी बात हुणाऊं। तो मार्कंड मुनि बोलिया कि हे युधिष्ठिर, मद्र देश रा राजा हता था अश्वपति, वणा रे कोई संतान नी हती थी और वे संतान प्राप्ति रा वास्ते यज्ञ, हवन, पूजा पाठ सब करता। करता करता खासा वर्ष बीत गया और देवी प्रसन्न वी और वण घर में पुत्री रो जन्म वियो। वण पुत्री रो नाम राख्यो राजा सावित्री। सावित्री बड़ी वेवा लागी, रोज लोग तिल तिल वधे और सावित्री जब जब वधवा लागी। यूं करता करता जवान वीगी। जवान वी तो राजा रे मन में शंका लागा लागी कि अबे भाई बड़ी वेगी है और अणो व्याव योग्य वर देखणो पड़ी। तो वर री तलाश में राजा सारी दिशा घूमने आया, पण योग्य वर कोई नजर नी आयो। जरे आय करे ने दोई धणी बैर कियो कि आपों ने कोई योग्य वर लादो नी और घर में कुंवारी बच्ची ने राखो तो भी कोई राजा ने राज करवा रो अधिकार कोनी और जीवा रो भी अधिकार कोनी, क्योंकि आपरा धर्मशास्त्र कह रिया है कि वो बाप कोई कोम रो कोनी जो कंवारी कन्या ने घर में राख दे। ये आपरा धर्मशास्त्र कह रिया है, वो बाप पाप रे योगी वे। इण वास्ते सावित्री ने बुलाई, कियो कि बेटा, मैं फर गया सारो दिशा में, कोई योग्य वर नी मलियो। इण वास्ते अबे थू थारे पति री तलाश स्वयं करे तो कोई कोम बणे। सावित्री कियो, कोई बात नी पिताजी, मैं मारा हिसाब हूँ तलाश करूँला। सावित्री और चार पांच बामण साथ में ले ने निकल गई वर री तलाश में। वर री तलाश में निकल गई और जाती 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 एक जंगल, वीरान जंगल में पहुंची। वटे एक आदमी ने लकड़ी काटतो जोयो। वा जाई ने पूछियो कि भाई, आप वीरान जंगल में कोई करो और आपरो नाम कोई है? जरे वो कियो कि भाई, मारो नाम सत्यवान है और मैं सालब देश रा राजा धूमसेन रो पुत्र हूँ, पण अण टाइम रा मैं अटे जंगल में विराजियोड़ा हो, क्योंकि मारो देश और मारो राजपाट हैंग सब छीन लियो और मारा पिताजी ने और मारा माताजी ने मोटो बाहर काढ़ दिया। इण वास्ते मैं अटे मारो गुजारन चलावो और शांति हूँ तपस्या करो। वा सत्यवान ने देखता ही ने सावित्री मोहित वेगी और मोहित वेगी और मनोमन पति धारण कर दियो। आ वटू ती वा बोली ने कोई साली, सीधी रथ में आईने बैठी और ब्राह्मणों ने कियो कि रथ पासो लो और हालो घरे। हमें वटू निकल गया पासा घरे आवा ढूका। घरे आवा लागा तो अण बाजू मतलब के अपने अश्वपति राजा हता था, जो सावित्री रा पिताजी, वणा ने देव ऋषि मिलवा ने आया। देव ऋषि मिलवा ने आया और देव ऋषि हाथे बात करता था। अतराक में सावित्री भी आई गई। सावित्री आईने पिताजी ने प्रणाम कीधा, देव ऋषि ने प्रणाम करिया और केवा लागा कि पिताजी, मारी तपस्या सफल वेगी और मैं मारो वर ढूंढ लियो। और वर री बात चलती थी, जणे पूछ्यो कि वर रो नाम कोई है और वे कटा रा राजा है। जरे वा कियो कि भाई वे सालब देश रा राजा धूमसेन रा पुत्र है, सत्यवान उणा रो नाम है। सत्यवान रो नाम हुणतो ही नारद मुनि माथो हलायो कि राजा, सत्यवान री उम्र बहुत कम है, घणो ही वे सतीश गुणवान है, वण में खूब गुण है, गुणों री कोई कमी कोनी, पण वणी आयुष्य लंबी कोनी। अबे आ बात सावित्री हुणी तो सावित्री कियो, पिताजी, भले वणो आयुष्य कम वो या ज्यादा, मैं मारे पिताश्री वणो ने आपरा पति मान लिया और बीजी जगह मैं कोई ब्याव नी करूँ। वा सा नारद मुनि भी वटी था और राजा भी हता, दोई री साक्षी में आ बात वेगी कि भाई अबे परणावणो तो सत्यव्रत हाथे इस पुत्री ने परणावणी। वा जरे दन आयो नेड़ो तो बाई रा ब्याव मांडियो, सत्यवान आया और सत्यवान हाथे फेरा खवारिया और उन्होंने विदा कर दिया। विदा कर दिया, अबे वे गया। और एक बात वा थी कि सत्यवान रा माता पिता अंधा था, इण वास्ते वणों ने वठू थी राजपाट छोड़नो पड़ियो थो और वठू निकाल दिया था और वे जंगल में रिया था। अबे वा सावित्री परणीजे ने गी, सास ससुर री सेवा करे, दोई सास ससुर आंधा था और सत्यवान बारे जाए, मेहनत मजूरी करे और जीविका चलावे। यूं करता करता सत्यवान रा उम्र दन नजदीक आया, 4-5 दन बाकी रिया, तो सावित्री ने ध्यान तो सिर्फ के सत्यवान री आयु कम है। सत्यवान ने अण बात रो ठा नी तो। सावित्री 4-5 दिन पहला उपास करनो चालू करियो, अखंड उपास चालू कर दिया। अखंड उपास चालू कर दिया। सत्यवान ना कियो कि आप नी करनो उपास, अपने काम करनो पड़े। कोई नी, हे नाथ, मैं कर लूला। यूं करता करता जण दन के अबे सेलो दन रियो, आज लास्ट दन है, आज अणोरी मृत्यु है। वण दन सावित्री कियो कि आप जाओ जण टाइम रा मैं हाथे आलूं आपरे। के नहीं, मैं कटी भी लकड़ा लेवा ने जाऊं, कोई काम करने जाऊं, आप हाथे नी हालना। नहीं, सावित्री वण दन जिद कीधी, नहीं नाथ, अण वक्त मैं हालूं हाथे आपरे। वा सा, हवार थी सत्यवान वीर वियो, लारे लारे सावित्री वीर वीगी, वीर वी और वे जाए ने एक बरगद रो पेड़, यानी कि वलडा माथे, वलडा माथे सत्यवान चढ़ियो और लकड़ियों काटवा लागो और वे नीचे नोके, सावित्री भेळी करे। यूं करता करता सत्यवान रो माथो दुखा लागो और चक्कर आवा लागी। जरे सत्यवान वठू थी ऊपर थी नीचे पड़ गयो। ज्यारे नीचे पड़ियो तो सावित्री झट दौड़े ने आपरा धणी ने खोळा में लीधो, उणरो माथो और माथो दबावा लागी। और सावित्री ने तो सब ध्यान ही तो। और ज्यारे ही मतलब कि उणारी प्राण पंखेरू उड़ारी पाळी आई, यमराज हामी नंगे आया और वे सावित्री खुद देखिया, वे काढ़न ले जावा ढूका, जण टाइम रा सावित्री वणा लारे लारे जावा ढूकी। सावित्री लारे लारे जावा ढूकी, जब थोड़ी देर आगे गई के बाद में यमराज लारे भाळियो, तो सावित्री ने पूछ्यो कि हे देवी, तू नी आवणो, थारो लोग आजी तक वही है। नहीं, मारा जटे घरां धणी जाई वटे मैं आऊंगा सा। तो यमराज थाके ने कियो कि तू जो चावे वो वरदान मांग, मैं थने वरदान देवा ने तैयार हूँ। सती सावित्री कियो कि अगर आप वरदान देना चाहता हो तो हमारा अंधा सास ससुर ने हूँजता करो। तो यमराज कियो तथास्तु। वा सा, वटा बाद में यमराज जावा ढूका तो भी सावित्री लारे लारे जावा ढूकी। जावा ढूकी, आगे लारे भाळियो यमराज, तो सावित्री हजू आवे री है। अरे देवी, कहे कि अबे थारे वेर को सहीजे, मैं थने ना तो कियो कि तू वटे नी आ सके। नहीं ना, मैं आऊंला सा, मारे जटे घर धणी जाई वटे मैं जाऊं। कि देवी, थारे सहीजे तो वेर कोई वरदान मांग ले। तो के अगर आपरे वरदान देणो है तो मारा सास ससुर ने पासो राजपाट दो। तो के तथास्तु, मिल जाई। वा सा, हमें वेर आगे जावा ढूका, आगे जावा ढूका, सती सावित्री तोई लारो लारो छोड़ियो कोनी। वेर लारे गी, तो यमराज लारे भाळियो, अरे देवी, थू क्यों जिद करे? वण लोक में थू नी आव सके, थारी उम्र जो बाकी है। वा कोई संजोग में नी मानी। तो के थारे मोन अगु वेर कोई वरदान मांगणो तो मांग ले। तो के सा, मारे आछा है कि एक पुत्र प्राप्ति वणी। तथास्तु, जा वे जाई। अबे वेर यमराज हालिया, तो लारे लारे सावित्री जाए। सावित्री ने देखे ने यमराज लारे भाळे ने कियो कि हजू सावित्री थू नी माने री है, थू लारे लारे आवे री है। के बापजी, मैं हमें अण वास्ते नी आऊँ री हूँ कि थे मारा घरे नी ले जावो रिया हो। मैं अबे अण वास्ते आऊँ री हूँ कि थे मने वरदान दीधो, पण वरदान रो कोई वई? तो के यमराज के मैं कोई वरदान दियो? कि आप कियो पुत्र प्राप्ति वईला, आपरो वरदान झूठो है? नहीं, वरदान बिल्कुल सत्य है। तो मारा घर धणी ने आप लेन जाओ, मारा पुत्र कटू वईला? अबे यमराज विचार में पड़ गया, या तो भाई बात तो हाची है, बात तो सती है, और वा कदी मतलब के दूजो ब्याव करे नी, तो पुत्र प्राप्ति कटू वई? तो यमराज हार गया, सती रे आगे नतमस्तक वे गया, और सती सावित्री रा पति रा प्राण यमराज ने छोड़ना पड़िया, और वही प्राण सती सावित्री पासा लेने वणी बरगद रे पेड़ नीचे आई, आई ने आपरा पति ने वटी जीवतो करियो, और पछे दोई जणा सकुशल घरे आया। घरे आया तो वणों ने बिल्कुल माता पिता ने एकदम हुंजता देखिया, वणों रे शरण में पड़िया, वणों रे हाथ जोड़िया और वणों ने राजपाट हतो तो सुरक्षित वो पासो मिल गयो। और सती सावित्री और सत्यवान और वणों रो पूरो परिवार हंसी खुशी थी आपरा दिन व्यतीत करने लागा और खुशी जीवन जीवण लागा। आ है थी सती सावित्री री बात। इण वास्ते आज भी लुगायो सती सावित्री रा नाम थी वट सावित्री री पूजा करे और वलड़ा री पूजा करे और वणी उपासना करे। इण वास्ते ओ सिलो वटू थी चालू वियो तो वट सावित्री रा नाम थी, इण वास्ते लोगों आज ही करे। मारो तो सब बहनों ने, कोई अगर हुणवा में आपरे आ कैसेट आवे तो आपने एक ही कहणो है कि अगर आपरे पति री उम्र लंबी करनी हो तो ना तो कोई आजकल जमाना में एड़ी कोई सती है, ने वेला तो भी मारे नजरे बारे है। इण वास्ते सभी बहनों ने वही कहूँ कि अगर आपरे पति री लंबी उम्र करनी हो तो एक छोटो सो रस्तो है, बस हंसी खुशी ने प्रेम थी रहो। आप अगर प्रेम थी रहो नी तो वणारी उम्र खुद ब खुद लंबी वे जाई, और लड़ता झगड़ता रहो नी तो टेंशन में वणारी उम्र यही ओसी वे जाईला। इण वास्ते सभी बहनों ने निवेदन है कि जैरी मैं बात जाणतो वैरी मैं कह दी, और सब भाइयों ने निवेदन है कि सत्यवान ज्यूं आपरी पत्नी ने वरतजो तो आप सुखी संसार में सुख थी जीवन जीवोला। हो सा, सबों ने घणा ने घणा राम राम। अतरीक बात हती थी, आपने सुणा दी। और अण चैनल ने चोखी लागे तो सब्सक्राइब करजो, लाइक करजो ने आगे भेजजो। हो सा, सबों ने घणा ने घणा राम राम।